"कुत्थें चलना ऐ, सर?" "एयरपोर्ट," उन्नै परता दित्ता। "बेही जा।" मीटर ख'ल्ल करियै उन्नै टैक्सी स्टार्ट कीती। पिछली सीटा उप्पर बैठे दे उन्नै सिर सीटा दे ढासनै टकाई ओड़ेआ। टैक्सी साउथ हाल दा इक लम्मा नेहा चक्कर कटदी मती तेज होआ दी ही। बड्डले दी निक्की लोई च पिछले फसादै च गोए दा पब ते होर मकान बड्डे-बड्डे भूतें आह्ला लेखा लब्भा दे हे। पता निं की उसी उस पब च कदें-कदें बियर पींदे इक निग्घ चन्न बझोंदा हा। उ'ऐ नेहा निग्घ जेह्का उसी निक्के होंदे अपने मकानै दे पचोआड़ लग्गे दे चनारै हेठ बेहियै बझोंदा हा। बो ओह् निग्घ म्हेशां उसी अपनी माऊ कन्नै रजाटी च पलचोए दे पल चेतै करांदा हा। ओह्दी मां जिन्ना चिर उसी ते बिट्टू गी नींदर नेहा औंदी, कांगड़ी कन्नै रजाई भखांदी रौंह्दी ही। पर ओह् निग्घ बब्बै समेत अमरनाथें इक बर्फानी न्हेरी ने निंगली लेआ। फ्ही माऊ दी थाह्रा उसी बिट्टू गी निग्घ देना पौंदा हा। 6-7 ब'रें दा बिट्टू केईं साल नित्त रातीं मां, मां करलांदा ते फ्ही फामां होइयै ओह्दे नै पलचियै सेई जंदा हा। "साह्ब कुतै बाह्र जा दे न?" ड्राइवरै पुच्छेआ। ओह्दी नजर सामनै जड़ोए दे शीशे चा ड्राइवरै कन्नै रलोई। "हां।" "टूरा पर जा दे लभदे ओ?" टैक्सी आह्ले ने फ्ही पुच्छेआ। "हां," उ'न्नै फ्ही इक निक्का हारा परता दित्ता। "साह्ब, उ'आं पिछले फसादें च मजा गै आई गेआ। इ'नें काले कुत्तें दी स्किन हैड्स आह्लें शैल मरम्मती कीती।" ड्राइवर किश खुश होइयै सना करदा हा। उसी अंदरो सत्ती इक बट्ट जन चढ़ेआ। बो फ्ही बी उसी ओह् पचाई गेआ हा, कीजे इत्थें रौंह्दे होई उसी मते बारी इ'यै नेहा बट्ट पचाना पौंदा हा। ओह् कश्मीरी हा, इस करी मते लोक उसी अंग्रेज गै समझी लैंदे हे। रंग, कद्द-बुत्त ते नैन नक्श उसी हिंदुस्तानी, पाकिस्तानी ते बाकी काले लोकें कोला बक्खरा करी अंग्रेजें च रलाई-मलाई दिंदे हे। इस्सै करी टैक्सी आह्ला बी उसगी अंग्रेज समझियै नेह् चुआके ला दा हा। पर जि'नेंगी बी उ'न्नै एह् दस्सेआ हा जे ओह् कश्मीरी ऐ, गोरें दा बोलने ते बरतने दा लैह्जा गै बदली जंदा हा। ड्राइवर ने गल्ल अग्गें बधांदे होई गलाया, "साह्ब, इ'नें लोकें ते इत्थें गंद पाई ओड़े दा। ना शकल शैल, रौह्नी नुहार, ना रौह्न बौह्न, ना तौर तरीका। उप्परा जित्थें दिक्खो उत्थें गै एह् लोक कम्म करा दे न। साढ़े लोकें गी ते उ'आं गै बेकार करी ओड़े दा। जित्थें अस कम्मै दे चार लैंदे हे, एह् लोक इक उप्पर गै चली पौंदे न। इं'दे मुल्ख ते भुक्ख पेदी गै, इत्थें बी पाना शुरू करी ओड़े दा।" ओह् चुप्प रेहा ते सोचा दा हा, जित्थें कदें-कदें उसगी इस गोरे रूपै दा फायदा थ्होंदा ऐ, उत्थें कदें जेल्लै नेही बेइज्जती मुंहै पर गै स्हारनी पौंदी ऐ, उसलै ओह् सोचदा, खरा होंदा जे ओह् बी इक आम काला माह्नू होंदा। ओह् अपने आपै गी रिफ्यूजी समझदा हा। ब्हाई ज्हाजै च बैठे दे बी ओह् सुक्खना मिन्नतां करा दा हा जे बिट्टू दे मरने आह्ली तार झूठी निकलै। उसगी चेता आया, जदूं अस्पताला घर पुजदे गै मामा, ओह्दी मकान मालकन ने उसगी तार दित्ती ही। तार खोह्लियै पढ़दे गै ओह् सुन्न बट्टा होई गेआ हा। मामा ने उसगी पता नेईं किन्ने बारी काह्ले होइयै ते पुच्छेआ हा, "डाक्टर, केह् होआ? केह् गल्ल ऐ?" फ्ही मामा ने आपूं गै तार पढ़ियै पुच्छेआ हा, "एह् बिट्टू कु'न हा? उ'ऐ तेरा निक्का भ्राऽ ते नेईं?" मामा उसगी दम दलासे बी दिंदी जा'रदी ही ते आपूं बी रोई-रोई फामी होई गेदी ही। तुआईं बिट्टू गी इंजीनियरिंग दी सीट लब्भी ते ताईं डाक्टरी पास करदे गै नेहा मेल मिलेआ जे ओह् लंदन आई पुज्जा। बड्डे भ्राऽ भरजाई ओह्दियां जेह्कियां लोड़ां थोड़ां नेईं पूरियां करी सका दे हे, ओह् बिट्टू गी 5 साल, जिन्ना चिर ओह् इंजीनियरिंग करदा रेहा, मतवातर हर म्हीनै इन्ने पैहे भेजदा रेहा हा, जेह्दे नै बिट्टू छड़ी पढ़ाई गै नेईं, किश शैल जीन बी जी सकदा हा। ओह्दी अपनी पढ़ाई बेल्लै ओह्दा बड्डा भ्राऽ इक क्लर्क हा, पर बिट्टू दा बड्डा भ्राऽ इक डाक्टर हा। ते ओह् बी लंदन च। अजें उस तार कोला 15 ध्याड़े पैह्लें ते बिट्टू दे पास होने ते कन्नै गै नौकरी थ्होने दी चिट्ठी आई ही। फ्ही एह् तार कुत्थुआं आई गेआ? एह् तार की आई गेआ? एह् सोचदा-सोचदा ओह् अपने म्हल्लै आई पुज्जा। जि'नें उसगी पंछानेआ, ओह् दुआस नुहारें कन्नै-कन्नै टुरन लगी पे। जि'नेंगी पता लग्गा, ओह् दुआरियें बिच्चा झांका करदे हे। अपने घरा दी ड्योढी पुजदे-पुजदे ओह्दे कन्नै औने आह्ले लोकें मते जोरें बसोस करना शुरू करी दित्ता। फ्ही उं'दे चा इक ने जोरा दी अरड़ मारी, "ओ टाठा जी, ओ निक्के गी ते सम्हाल, ओ आई पुज्जा ई।" हून ओह्दा सबर मुक्कने आह्ला हा। अंदरा दा भ्राऽ-भरजाई ञ्याणे समेत ढाई मारदे ओह्दी बक्खी द्रौड़े। उसी उ'नें सभनें घोटियै फगड़ी लेआ ते बिट्टू, बिट्टू आखी-आखी, रोई-रोइयै हामे होई गे। उ'नें सभनें गी लोकें सम्हालेआ, पानी-शानी पलेआया, फ्ही ढाइयें दी थाह्र अत्थरुएं लेई लैती ही। किरेआ कोला 3 रोज पैह्लें ओह् नगीन लेक दे कंढै बैठे दा सरै दे पानियै गी घूरा दा हा। पानी बड़ा साफ ते शांत हा। खबरै बिट्टू गी खाइयै सरै दा पानी केसला होई गेदा हा। लोकें दे सनाने उप्परा ओह् क्याफे ला दा हा जे बिट्टू अपने मित्तरें कन्नै रलियै इत्थें गै कुतै न्हवा दा होना ऐ। जागत हस्सा दे, खड़मस्तियां करा दे होने न, की जे ओह् सब्भै इंजीनियर बनी गेदे हे। फ्ही बिट्टू सरै च नेहा गुआचेआ जे जागत जेह्के ओह्दे कन्नै गेदे हे, सक्खने परतोए। ओह् बिट्टू दी थाह्रा ओह्दे छड़े टल्ले लेई आए हे। बिट्टू गी सर निंगली गेआ हा। फ्ही उसगी उत्थें बैठे दे अपनी बरेसा दा ओह् हिस्सा चेता आया, जदूं ओह् बी अपने मित्तरें कन्नै इस सरै च न्हौन औंदा हा। खु'ल्ले पानियै च न्हाइयै बड़ी तृप्ति होंदी ही। लंदन च 5 साल ओह् कदें खु'ल्ले पानियै च नेईं न्हाता हा। उसी म्हेशां उत्थें डल, शकारे, दोस्त, बजार, गैलियां, पचवैड़ै आह्ला चनार, सामनै मकानै आह्ली दुआरी च बौह्ने आह्ली कुड़ी, अपनी बोल्ली ते अपने लोक चेतै औंदे हे। ओह्दे पैरें हेठ धरत उसी मती अपनी बझोन लगी। लंदन च ओह्दे पैर म्हेशां अपने हेठ इक ओपरेपन दा एहसास करांदे रौंह्दे हे। उत्थें ओह् घर-बार, बजार, अस्पताल उसी बगाने लभदे हे, जित्थें पता निं कुसलै मालक ओह्दे चलने उप्परा, रौह्ने उप्परा जां कम्म करने उप्परा टोकी ओड़ै जां कुशवा बाह्र कड्ढी ओड़ै। उत्थें उसी तनखाह् मती थ्होंदी ही, बो कम्म बी मता करना पौंदा हा। इत्थें जेह्का कम्म डाक्टर अपने कंपाउंडरा कोला लैंदे न, उ'ऐ कम्म, पर केईं गुणा मता उत्थें ओह्दे जनेह् डाक्टरें गी करना पौंदा हा। ओह् सोचा दा हा जे जिन्ना कम्म उसी लंदन दे अस्पताला च करना पौंदा ऐ, उन्ना जेकर अपने मुल्खा च करै, तां ओह् इत्थें बी खासे पैसे कमाई सकदा ऐ। ते उप्परा इब्बी डर जे पता निं कदूं ओह् उत्थें स्किन हैड्स दे हत्थें चढ़ी जा। फ्ही हून बिट्टू बी नेईं रेहा, जेह्दे लेई उसी मते पैसें दी लोड़ ही। शैह्रा दे केईं बजारें चा फिरदा फरांदा ओह् घर पुज्जा। ते घर पुज्जने तोड़ी ओह्दा मन हून लंदन परतोने गी ना करी ऐठे दा हा। उन्नै पक्का ध्याई लेआ जे ओह् हून अपने घर गै रौह्ग। अज्ज बिट्टू दा 12मां हा, किट्ठ किश मता गै हा। पिंड बट्टियै ओह् परतोए तां बिच-बिच लोक गल्लां करा दे हे। "भाई, आफरीन ऐ बड्डे भ्राऊ पर, निक्का हारा क्लर्क होंदे होई बी इक गी डाक्टर ते दूए गी इंजीनियर बनाया। पर भाग गै खुट्टे होन तां कोई केह् करै? बिट्टू जींदा रौंह्दा तां बड्डे दे बी किश दिन सुधरदे। हां, हून निक्का ऐ किश करग।" ओह् सोचा दा हा, ओह्दी पढ़ाई उप्पर ओह्दे हिस्से दा मकान बिकेआ हा। बिट्टू गी पैहे ओह् भेजदा रेहा हा। फ्ही टाठा जी ने एह् गल्ल कुसै गी सनाई नेईं? जनानियां बाह्र जंदे किश खुसमुस करा दियां हियां। ओह्दे कन्नें च बी बलेल पेई। "अड़ेओ, सक्का देर she जुआन मरेआ "बो कनेही भरजाई ऐ, तुआईं पिंड बटोए, ताईं उन्नै पैंडल पाई ले। होर कुसै दा नेईं तां निक्के दा गै ख्याल करी लैंदी। उन्नै केह्ड़ा मते रोज इत्थें रौह्ना ऐ? उसगी रवाज मते चेता ते नेहे।" बो फ्ही बी जनानियें दी एह् गल्ल भरजाई लेई किन्नी क ठीक ही? उसी इक होर सल्ल पुज्जेआ। होर द'ऊं ध्याड़ें परैंत उन्नै अपना सूटकेस खोह्लेआ। किश कमीजां, पैंटां, शेव दा सम्यान गुम हा। शामीं टाठा जी ने हसदे होई गलाया, "निक्के, इत्थें शैल टल्ला मिलदा गै नेईं ते उप्परा मैंह्गा बी बड़ा ऐ। तूं उत्थें जाइयै होर लेई लैयां। ते कन्नै मेरी सेफ्टी भज्जी गेदी ऐ, तुगी उत्थें नेहियां बथ्हेरियां थ्होई जानियां न।" उ'न्नै अजें लंदन नेईं जाने आह्ली गल्ल टाठा जी कन्नै नेईं कीती। ओह् समझदा हा जे इं'दी मर्जी इ'यै जे में बापस लंदन परतोई जां। फ्ही बी ओह् त्यार होइयै अस्पताल अपने मित्तरें गी मिलन गेआ। बजारें फिरदा रेहा। इत्थें नौकरी मिलना कोई मुश्कल नेहा। बो कुसै ने बी लंदन नेईं परतोने आह्ली ओह्दी गल्ल नेईं बुज्झी। न्हेरा पेदे ओह् घर परतोआ। ञ्याणे खबरै सेई गेदे हे, कोई छेड़ छड़ूका नेईं हा। ओह् बैठका बेहियै बूट तुआरन लगा। भ्राऽ भरजाई दे अंदरा गल्लां करने दी बाज आवा दी ही। भरजाई आखा दी ही, "अड़ेओ, बिट्टू दे पूरे होने करी निक्का किश मती गै नमोशी च ऐ।" "हां, ओह् ते है गै, दौनें च किश मता गै प्रेम हा," भ्राऽ ने गलाया। "इक गल्ल ऐ, जे निक्का कुतै वापस नेईं गेआ तां?" भरजाई ने पुच्छेआ। "नेईं, नेईं, नेईं, केह् गल्ल ऐ? उसगी पता ऐ जे उत्थें मते पैहे थ्होंदे न," भ्राऽ ने परता दित्ता। "पैहे ते मिलदे न, पर ओह् मते पैहे ते बिट्टू करी कमान गेआ हा। किन्ना सिद्धा हा बिट्टू बी। निक्का असेंगी हर म्हीनै 3000 रपेआ भेजदा रेहा। बो उ'न्नै कदें बी 400-500 कोला मता खर्च समेत पढ़ाई दा निं कीता। थुआढ़ी तनखाही कन्नै मोएं गुजारा होना हा।" एह् भरजाई ही। "हां, ओह्दा इक डाक्टर दोस्त आखा दा हा जे निक्के दी हून इत्थें गै रौह्ने दी मर्जी ऐ।" "र'वै, केह् फर्क पौंदा ऐ?" टाठा जी ने गलाया। "फर्क की निं पौंदा? ओह् इत्थें रौह्ग, इस मकानै चा हिस्सा मंगग, ते जे उसी एह् पता लग्गी गेआ जे जेह्का तुसें नमां मकान बनाए दा ऐ, बिट्टू दे नांऽ भेजे दे पैहें चा बनेआ ऐ, तां बेइज्जती बक्ख होनी ते मकान बक्ख जाना।" भरजाई किश घाबरे दे आखा दी ही। "इस मकानै च केह्ड़ा हिस्सा? ओह्दे हिस्से आह्ला मकान उसगी डाक्टर बनाने उप्पर बिकेआ हा, उसगी बी पता ऐ। रेही नमें मकाना दी गल्ल, ओह्दे सारे कागज पत्तर तेरे नांऽ न। आखी ओड़गे तेरे प्योकियें पैहा दित्ता हा।" एह् टाठा हुंदी बाज ही। निक्का बैठका बैठे दे इ'यां मसूस करा दा हा जि'यां कुसै पींह्गै दा उच्चा लुआरा देइयै रस्सा कप्पी दित्ता होऐ। ओह्दे पैरें हेठा दी धरत उसी लंदन दी धरती कोला बी मती ओपरी बझोन लगी। उ'न्नै डोल गै फ्ही बूट कस्से ते बजार आई गेआ। ते ओह् जिन्ना चिर बी उत्थें रेहा, बजारें, गैलियें च बैतल फिरदा रेहा। प्हाड़ें, रुक्खें, गैलियें, बजारें, हट्टियें, लोकें गी इक नेही नजरी कन्नै दिखदा, जि'यां मरने आह्ले दियां अक्खीं टडोइयै अपने आले दुआलै खड़ोते दे साक सरबंधियें गी दिखदियां न। उसी पता हा जे हून ओह् इक बारी इत्थुआं गेआ ते फ्ही उ'न्नै कदें नेईं परतोना। लंदन दे इश्तिहारी स्किन हैड्स हत्थें जे कदें चढ़ी गेआ तां उसी खबरै इन्ना बसोस निं होग जिन्ना अपने गुज्जे स्किन हैड्स दे हत्थें फट्ट खाइयै बझोआ। बहुत बहुत शुक्रिया। क्या बात! बहुत बहुत शुक्रिया मैम जी। मैम होरें श्री चमन अरोड़ा हुंदी स्किन हैड क्हानी दा पाठ कीता ऐ। बहुत बहुत धन्यवाद मैम। हून में अग्गें क्हानी पढ़ने आस्तै सादा देंग श्री राजेश्वर सिंह राजू होर। जी सर। में थोह्ड़ा हून लेट ज्वाइन कीता ऐ, ते मी कोई 2 मिंट दिंदे ओ बिच? जी। इस बेल्लै? जी, बिल्कुल। हाँ, हाँ, बिल्कुल सर। नमस्कार, नमस्कार सर। नमस्ते, नमस्ते। नमस्कार सर। सारें कोला पैह्ले में सारें कोला माफी मंगना चाह्न्नां कि अज्ज पता निं कैसा होएआ कि में वक्त उप्पर ज्वाइन निं करी सकेआ। कोई टैक्नीकल प्रॉब्लम बड़ी गै ज्यादा होई गेदी ही मेरे मोबाइल च बी ते मेरे लैपटाप च बी। हून में इसलै तुं'दे सामनै मोबाइल उप्पर बैठे दा और मिगी तुस सारे निं लब्भा दे ओ, मिगी सिर्फ पवन लब्भा दा ऐ। पर में उं'दी क्हानी सुनी ऐ जिसलै में ज्वाइन कीता ऐ ते प्रोमिला होर पढ़ा दियां हियां। पैह्ले ते में प्रोमिला होरें गी मबारक देना चाह्न्नां। प्रोमिला होरें उस क्हानी गी पूरे मसूस करियै और पूरे मन कन्नै और क्हानी दा जेह्ड़ा भाव हा और क्हानी दा जेह्ड़ा जिस सुर उप्पर क्हानी लिखी गेदी ही, उसी इ'नें मेंटेन रक्खेआ और ओह् उस क्हानी दा पूरा असर में यकीन करना कि सुनने आह्लें उप्पर जरूर होआ होना। में शुरू दे बिच इक दो गल्ल करनी ही इस गोश्ठी दे शुरू कोला, कि में ज्वाइन निं करी सकेआ। में तां बी मतियां गल्लां निं हून करङ, पर इक दो गल्ल में जरूर करना चाह्ङ। ओह् एह् कि चमन अरोड़ा हुंदी क्हानी दे बारे च में अखीर च थोह्ड़ा जेहा आखङ, पर में इसलेई ओह् गल्ल करना चाह्न्नां कि ओह् पैह्ले साढ़े मन च होग ते शायद इ'नें क्हानियें दे बारे च असेंगी मता मजा बी आग ते अस इं'दा पूरा आनंद बी लेई सकगे। ओह् गल्ल एह् ऐ कि चमन अरोड़ा दी क्हानियें दी जेह्ड़ी इक खासियत ऐ ना, ओह् एह् ऐ कि चमन अरोड़ा जिन्ना क्हानी दे मफहूम च, ओह्दे आर्ट च, ओह्दे कला पक्ष च ध्यान दिंदे हे, उन्ना गै ओह्दे क्राफ्ट च दिंदे हे। चमन अरोड़ा इक वाहिद डोगरी दे लेखक हे, क्हानीकार हे, जेह्ड़े अपने क्राफ्ट उप्पर, मतलब उसदा क्हानी दा रूपरेखा केह् बनानी ऐ, ओह्दा किस तरीके कन्नै फ्रेम बनाइयै ते उसी कि'यां पेश करना ऐ, ओह्दे उप्पर ओह् बड़ा, जिन्नी देर तक उं'दे मन च ओह् जेह्ड़ी खास रूपरेखा ऐ और ओह् जेह्ड़ा फार्मेट ऐ, ओह् नहा आंदा, इन्नी देर तक ओह् क्हानी नहे लिखदे। भामें क्हानी दा उ'नेंगी पूरा, उं'दे दमाग च सारी क्हानी आई बी गेदी होऐ। सो में उसी क्राफ्ट आखना कि क्हानी लिखने दा क्राफ्ट, क्हानी दी इक ते क्हानी दी अपनी खासियत, ओह् बी बड़ी खूबसूरत इं'दी क्हानी होंदी, लेकिन ओह्दे कन्नै क्राफ्ट बी उं'दा इन्ना ऐ। ते में चाह्न्नां कि तुस जेल्लै उं'दी क्हानी सुनो, हून तुसें इक ते सुन लेई ऐ, और दो, एह्दे बिच उ'नें जेह्ड़ा स्किन हेड्स दा सिंबल ऐ, ओह् इस्तेमाल कीते दा ऐ, और ओह् उं'दे उस क्राफ्ट दा हिस्सा ऐ, उस क्हानी दे। तो अगलियां क्हानियां बी तुस सुनो, में बाद च तुं'दे कन्नै उं'दे बारे च गल्ल बी करङ, चमन हुंदे बारे च पूरी गल्ल करङ। मी इक बारी परतियै माफी देओ कि में आई निं सकेआ वक्त उप्पर, मेरा सिस्टम कोई गड़बड़ होई गेदा हा, और में हून आया बी ते काफी डिस्टर्बेंस कीती में, कदें में इस सिस्टम दी कोशिश करा दा हा, कदें ओह्दे उप्पर। नहीं, नहीं, सर। तो इसदे लेई माफी। ते तुस पवन जी, गोश्ठी अग्गें चलाओ। जी, शुक्रिया सर। में हून स्वर्गीय चमन अरोड़ा हुंदी क्हानी पढ़ने आस्तै सादा देंग श्री राजेश्वर सिंह राजू होरें गी। एह् उं'दी एक और अश्वत्थामा क्हानी पढ़ङन। राजेश्वर सिंह राजू होर कुसै तारुफ दे मोहताज नेईं हैन। इं'दे आर्टिकल्स लगभग रोज तुस अखबारें, सोशल मीडिया प्लेटफार्म्स ते मैगजीन च पढ़दे रौंह्दे ओ। इ'नेंगी 2015 ब'रे दे प्रोफेसर रामनाथ शास्त्री पुरस्कार, 2022 ब'रे दे साहित्य अकादमी दा बाल साहित्य पुरस्कार ते 2023 ब'रे दा जम्मू कश्मीर राज्य पुरस्कार कन्नै बी सम्मानित कीता गेदा ऐ। मेरी मुराद ऐ राजेश्वर सिंह राजू होरें कन्नै जे ओह् क्हानी दा पाठ करन। बहुत बहुत शुक्रिया पवन जी। क्हानी ऐ इक होर अश्वत्थामा। सिटी क्लब दा कार्ड रूम, चार पंज मेज जेह्के सैल्ले ब्लेजर कन्नै कजोए दे न। इन्ने गै वेटर जेह्के हत्थें च ट्रेआं, जिंदे च खारे सोडे दी बोतल, गलास, बर्फदानी ते सादे पानी दी बोतल लेई मेजें दे चबक्खी फिरा करदे न। आर्डर लै दे न, छोटा, लार्ज, रिपीट दियां बाजां आवा दियां न। जिन्ने स्मार्ट वेटर न, उन्नी गै फुर्ती कन्नै कम्मै गी निपटा दे न, की जे उ'नेंगी पता ऐ जे मेजें उप्पर बैठे दे ताशै च रुज्झे दे एह् मैंबर जि'नेंगी शैह्‌रै दी क्रीम बी आखदे न, डाक्टर, इंजीनियर, डिग्री याफ्ता अफसर, बपारी, ठेकेदार, त्र'ऊं पत्तरें गी दिखदे खबरै चिर लान, पर पैग मुक्कने पर दूए आस्तै बलगना पसंद नेईं करदे हैन। कमरे च गर्मी ऐ। मैंबरें गी अपने मैंह्‌गे सूटें दी, अंदर गेई दी मैंह्‌गी शराब दी, खीसे च पेदे नोटें दी ते कमरे च लग्गे दे एयर कंडीशनर। मनमोहन ठेकेदार ने अपना पैग ढीक लाइयै गलास खाल्ली कीता ते सैल्ले मेज पोश उप्पर पुट्ठे पेदे त्र'ऊं पत्तरें गी हांबेआ। एह् त्रै पत्ती खेढ बी अजीब ऐ। कदें-कदें मनमोहन गी एह् खेढ क्रिकेट दी खेढै आह्‌ला लेखा लभदी ऐ, जेह्‌दे च हर बाल उप्पर चांस होंदा ऐ, चौका, छक्का, कैच, एलबीडब्ल्यू जां बोल्ड। इ'यां गै त्रै पत्ती च बी ट्रेल, रौंद, रंग जां जोड़ा पुट्ठे पत्तरें च खेढने आह्‌ले गी लभदे न। मनमोहन ने पत्तरें गी सांभदे होई चुक्केआ, बेगी दा रंग हा। चाल पेई, बाकी बी चालां पा दे। त्रिये हत्थे सारें उप्पर आखियै पत्तरे सुट्टी ओड़े। हून ओह्‌दे सामनै बैठे दे डी साह्ब ने गै छड़े हत्थै च पत्तरे फड़े दे हे। जेह्‌का बी डी साह्ब आवै, मनमोहन दी उं'दे कन्नै गुडविल होंदी। मनमोहन बोलेआ, "शर्मा साह्ब, पत्ते दस्सो, होल भार करी लैन्ने आं।" उ'न्नै डी साह्ब दे पत्ते दिक्खे, जोड़ा हा। "तुस खाओ, अज्ज पता निं केह्‌ड़ा देहीं खाई आए दा।" पर मनमोहन बी ठेकेदार हा, सुत्ते दा मूंह् चुम्मेआ ते केह् ला? उ'न्नै छप्पर कन्नै डी साह्ब गी अपने रंग दे पत्ते दस्सी गै ओड़े। फ्ही उ'न्नै डी साह्ब गी आखेआ, "समेटो महाराज।" मेजै उप्परा काउंटर, जेह्‌के कोई 1000 रपेऽ दे हे, डी साह्ब ने अपने सामनै ढेर च रक्खे ते पत्तरे बरतरान। मनमोहन बोलेआ, "मेरे निं बंडेओ, में कुतै खास कम्म जाना।" "वापस औगा?" डी ने पुच्छेआ। "शायद।" एह् आखियै मनमोहन उट्ठेआ ते कार्ड रूम चा बाह्‌र गेआ उठी। ओह्‌दी गड्डी घूकदी जा'रदी ही। रात मती पेई गेदी ही ते शिड़कै उप्पर आवाजाही घट्ट ही। इस करी मनमोहन गी उस गली तोड़ी पुज्जदे मता टैम निं लग्गा। जोरै दी ब्रेक मारियै ओह् ख'ल्ल उतरेआ ते सामनै बंद ड्योढी दे भित्त खड़खड़ाए। कन्नै गै घैंटी बजाई ते आले मारना बी शुरू होई गेआ। "बाह्‌र निकल, अ'ऊं आखा ना बाह्‌र आ। जे माऊ दा दुद्ध पीते दा ऐ ते बाह्‌र आ, बाह्‌र आ हां, तुगी दस्सां।" मनमोहन लड़खड़ांदा, मुंहै चा झग्ग बगांदा बाह्मां पुज्जा दा हा। भित्त खु'ल्ले ते केवल बाह्‌र आया ते पुच्छन लगा, "कु'न ओ तुस?" मनमोहन मते गुस्से च आई गेआ। "दस्सां तूं? तूं गै ओह् केवल मास्टर ऐ जेह्‌ड़ा बड्डा लखारी बनी फिरदा ऐ?" केवल ल्हीमी कन्नै, "में केवल आं, पर लखारी बड्डा निं ऐ। तूं होन्ना कु'न ऐ मिगी इत्थूं तोड़ी पजाने आह्‌ला?" एह् आखदे होई मनमोहन केवल दा गलमा फड़ी लैंदा ऐ। केवल छड़कांदे होई आखदा, "श्रीमान, शरीफ माह्‌नू आह्‌ला लेखा बिहेव करो। दस्सां तुगी, तूं किन्ना मिगी शरीफ रौह्‌न दित्ते दा? कु'न ऐ तूं मिगी इ'नें दुबधें च फसाने आह्‌ला?" मनमोहन थम्होआ दा गै नेईं हा। केवल, "तुसें गी नशा दमाकै चढ़ी गेदा लभदा ऐ।" मनमोहन, "नशा? नशा चढ़दा गै निं ऐ। पूरी बोतल पीयै क्लब च आया, पर फ्ही दिक्खी लै हां, सूफी लब्भा दा ना। शराब अज्ज तक चढ़दी गै निं ऐ।" केवल, "तां दौलत दा नशा होना।" मनमोहन बुड़बुड़ांदा ऐ, "दौलतमंद, शाहूकार, ठेकेदार, मनमोहन, एमएम कंस्ट्रक्शन कंपनी दा मालिक अ'ऊं आं।" केवल सोचदे होई, "एह् नांऽ किश जानेआ पन्छानेआ लभदा ऐ।" मनमोहन ने गल्ल पुच्छी, "छड़ा नांऽ? मिगी निं पन्छानेआ?" केवल, "नेईं जनाब।" मनमोहन आपे शा बाह्‌र होई गेआ ते गलान लगा, "चेता कर, अज्ज कोला 25 ब'रें पैह्‌लें तूं मिगी अपनी क्हानी जीवन लैह्‌र च घड़ेआ हा। में आं मनमोहन, जिन्नै माऊ दे ढिड्डै च नेईं, तेरी कलमा च जन्म लेआ हा मास्टरा।" केवल, "हैं? तूं मनमोहन ऐ?" मनमोहन, "हां, जिसगी तूं रामनगर दी सैल्ली दब्बड़ी चा ठुआली आंदा ते इत्थै शैह्‌रै दे राम रौले च गुआही ओड़ेआ। खड्डे चा ममूली बजरी कढाने आह्‌ला मेटे गी तूं ए क्लास ठेकेदार बनाई ओड़ेआ।" केवल गी हून किश हिम्मत बधी। "एह्‌दे च केह् माड़ कीता? तुगी लक्खें करोड़ें च खड़ाया।" खड़ाया जां रलाया?" मनमोहन बोलेआ। केवल होर जोरें बोलन लगा, "में तुगी हर खुशी दुआई। आपूं बेशक अज्ज बी जलाके म्हल्ले दी तंग गली च इस बरगे आह्ले मकानै च र'वा ना, पर तेरी कोठी ते शैह्रै दी मैंह्गी कलोनी च पोआई। होर केह् चाहिदा ऐ तुगी? इंपोर्टेड कार ऐ, चलदा कारोबार ऐ, मेटे शा तुगी ठेकेदार बनाया, अपनी तेरी कंस्ट्रक्शन कंपनी बनाई दित्ती, ठेके बी दुआए। में नमुक्करा दा निं ऐ, पर इ'नें ठेकें च कुस-कुस गी किन्नियां-किन्नियां कमीशनां देनियां पौंदियां न, तुगी केह् पता? 50% बंडना ते 50 च लाना बी ते बचाना बी। केई बारी रेशो 1.25 तक पुज्जी जंदी। करप्शन अजकल कनूनन पास होई गेदी ऐ।" केवल ने गल्ल गलाई, "पैहा ते बथेरा ऐ तेरे कोल बी।" "छड़ा पैहा गै चाहिदा होंदा ऐ मनुक्खें गी, मास्टर? ते होर केह्? में सारी उमरा दी कमाई शा बी जेह्कियां चीजां नेईं बनाई सकेआ, जि'नेंगी छड़ा सुखने च गै में दिखदा हा, उं'दे शा अपने पात्तरें गी कदें महरूम नेईं रक्खेआ। मेरे भागें कारां, कोठियां नेईं सेही, कम से कम करदारें दे भाग सुआरी ओड़ां, उ'नेंगी ते जीवन च सुख भोगन देआं।" मनमोहन ने तंज कीती, "भोगेआ, रज्जी-रज्जी भोगेआ, पर में हून तेरे कोला किश होर लैना चाह्न्नां।" केवल, "केह्?" मनमोहन निम्मोझान जनेहा बोलेआ, "मिगी शांति दे। मेरे घरै च ओह् संस्कार लेई आ जेह्के साढ़ी परानी पीढ़ियें च हे। ओह् हिरख ते इज्जत मान लेई आ जेह्ड़े साढ़े बड्डे अपने बड़कें दा करदे हे। ओह् सुख सबोध ते शांति बख्शी दे मेरे परिवार च, भाएं ओह्दे आस्तै मिगी मुड़ियै की नेईं खड्डै च बजरी छाननी पवै।" ओह् भावुक होई गेआ। केवल अपनी बेबसी दसदा ऐ। "मनमोहन जी, साहित्य दी इक अजीब गल्ल एह् ऐ जे जेह्की क्हानी, नज़म, गज़ल इक बार लखोई ऐ, गोश्ठी च पढ़ी जां छपी, ते फ्ही उसगी परतियै तब्दील करना मुश्कल गै नेईं, नामुमकन होई जंदा ऐ। भाएं ओह् शैल होऐ जां नेईं, ओह्दे उप्पर इक पक्की मोहर लग्गी जंदी।" मनमोहन ने केवल गी घरै तोड़ी घसीटेआ, बुहालेआ ते गड्डी स्टार्ट कीती। चलने कोला पैह्लें उ'न्नै डैशबोर्ड चा बोतल कड्ढी ते इक लम्मा घुट्ट नीट गै लाया। बोतल रक्खी, गड्डी स्टार्ट करदे होई बोलेआ, "तुगी पता निं ऐ जे मेरा टब्बर मेरे बारे च केह् सोचदा। तुगी केह् पता होना? तूं मिगी इक बारी घड़ेआ ते सुरखरू होई गेआ। एह् बी इक किस्मै दी दुनियादारी ऐ। क्हानी लिखी, पढ़ी, छपी ते फ्ही बेह्ले। फ्ही होर लिखो। तुं'दे लेखकें दी दुनिया इ'यां गै चलदी ऐ। चल, अज्ज तुगी उस दुनिया च लेई जन्नां जित्थै तूं मिगी पजाई आए दा ऐ।" कार इक बड्डी कोठी दे पोर्च च रुकी। मनमोहन केवल गी अंदर लेई आया। जित्थै ओह् रुके, ओह् मनमोहन दी बैठक ही। मनमोहन चबक्खी दसदे होई, "एह् सोफा दिक्खा ना, पूरे 2 लक्ख दा ऐ। ओह् झूमर इंपोर्टेड ऐ। तेरे पैरें हेठ कालीन ईरानी ऐ। एह् पेंटिंग्स दुनिया दे मन्ने परमन्ने दे कलाकारें दियां ते अनमुल्ल न। एह् पौड़ियां साढ़े बैडरूम च जंदियां।" बाज मारदा ऐ, "धनीराम, ओ धनीरामा!" नौकर धनीराम औंदा ऐ, जेह्का स्मार्ट ऐ, साफ टल्ले न, औंगलियें च सुन्ने दियां अंगूठियां न, गले च सुन्ने दी चेन, हत्थै च इक ट्रे लेदे, जेह्दे च इक दारू दा गलास। मनमोहन पुछदा ऐ, "मेम साहब कुत्थै न?" "साहब, अजें ओह् क्लब चा परतोइयां गै नेईं।" केवल पुछदा ऐ, "तेरे ञ्याणे?" मनमोहन, "इक जागत ऐ, दीपक, नेईं, कुलदीपक, ते इक धी ज्योति।" "छोटे साहब," धनीराम किश आखन गै लगदा ऐ जे दीपक, ओह्दा जागत, तेजी कन्नै अंदर औंदा। बड़े गुस्से कन्नै मनमोहन गी आखदा ऐ, "मोबाइल की ऑफ कीते दा ऐ? केह् गल्ल?" मनमोहन पुछदा ऐ, "केह् कम्म ऐ तुगी?" "I need 50,000 just now." दीपक जल्दी च, "गल्ल बी दसगा जां नेईं? 50,000 इसलै केह् करने न? मेरे कोल फजूल गल्लें आस्तै टैम निं ऐ। फौरन 50,000 कड्ढो, में जुए च हारी बैठे दा ते लैनदार बाह्र खड़ोते दे बलगा दे।" केवल बिच गानी पेई जंदा ऐ, "तूं जुआ खेढेआ क्या की हा बेटा?" "इ'नेंगी पुच्छो हां, एह् बी ते खेढदे न, की खेढदे न?" दीपक बोलेआ, "में अफसरें कन्नै तालमेल बधाने आस्तै क्लब जन्ना।" मनमोहन किश जिच्च पेई गेआ। "ते में इस करी हारना जे मेरे दोस्त मेरी जैकार। They can't wait for me. They can't wait more. अदरवाइज मिगी अपनी कार देनी। दीपक ने फैसला सनाई ओड़ेआ। ओए, 10 लक्ख दी कार 50 ज्हारें च? न्हेर ऐ? दीपक ने जबरदस्ती मोहन दे बोझे चा ओह्दा क्रेडिट कार्ड कड्ढी लेआ ते धनी राम दे हत्थै च पकड़ी दी ट्रे च पेदा दारू दा गलास पीयै बाह्रै गी गेआ उठी। मनमोहन केवल बक्खी दिखदे होई गलांदा ऐ, दिक्खेआ ई, एह् ई मेरे कुलै दा दीपक। इसी मणिपाल इंजीनियरिंग करन भेजेआ, पर उत्थुआं डिग्री नेईं, ड्रग्स लेई आया। केवल नमुक जन खड़ोते दा रेहा ते गल्ल परतांदे होई पुच्छन लगा, तेरी धी कुत्थै ऐ? मनमोहन ने धनी रामै गी पुच्छेआ, ज्योति कुत्थै ऐ? धनी राम बोलेआ, जी, ओह् पिछले शुक्रवारें दियां अपने दोस्तें कन्नै पत्नीटाप गेदियां। मनमोहन घाबरी गेआ। पिछले शुक्रवार? ते तूं मिगी सनाया गै नेईं? धनी राम ने परता दित्ता, जी, तुसें पुच्छेआ गै नेईं। मनमोहन मते गुस्से च आई गेआ। नानसैंस। ओह्दी मम्मी गी सनाया? जी, उ'नें गै ते हट्ट बुक करवाई दित्ती। धनी राम दा परता हा। मनमोहन हून केवल बक्खी होआ, एह् समाज दित्ते दा ऐ मिगी। में ते छड़ा समाज गै दित्ता हा, संस्कार ते तूं आपूं देने। मनमोहन जि'यां हारी गेआ होऐ। आपूं इस समाज च इक बारी बड़ियै ते दिक्ख, इत्थै छड़ा पैहा गै पैहा प्रधान ऐ। जि'यां बी आवै, त्रुड़ी चलो। संस्कारें गी तुप्पने दी कुसै कोल बेह्ल गै निं ऐ। लुआद ते लुआद, इत्थै रन्नां बी खसमै गी नोट छापने आह्ली मशीन समझदियां न। परानी घस्सी जा तां नमीं तुप्पी लैंदियां न। केवल, केवल, तूं मिगी हून मारी ओड़। केवल बी हत्थ छोड़ी दिंदा ऐ। दिक्ख भाई मोनेआ, तुगी में जिसलै घड़ेआ हा, तुगी में जिस लेई घड़ेआ हा, ओह् ते मेरा कम्म पूरा होई गेआ। मेरी क्हानी लखोई, रेडियो उप्पर पढ़ोई, रसालें च छपी। हून तूं इक लिहाज कन्नै अमर होई गेदा। हून तुगी मारना मेरे बस च निं ऐ। मनमोहन बोलेआ, खरा भाई लेखका, तूं मिगी अश्वत्थामा आह्ला लेखा अमर करी ओड़े। फर्क इन्ना गै जे ओह्दे मत्थै उप्परा बगदा लहू सारें गी लभदा ऐ, पर मेरे कालजे च रिसदा लहू कुसै निं दिक्खेआ। बहुत खूब। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। बहुत खूब, बहुत खूब। वाह। बहुत सुंदर क्हानी और पढ़ी दी बड़े भावपूर्ण तरीके नाल, तुसें बड़ी बड़ी मुबारक सर। हून में इस कार्यक्रम दी अखीरी क्हानी पढ़ने आस्तै सादा देंग श्री सुशील बगाना होरें गी। इ'नें चमन अरोड़ा हुंदी क्हानी पढ़नी ऐ सिलसिला। सुशील बगाना होर डोगरी दे मन्ने परमन्ने दे गज़लगो शायर न। इं'दा गज़ल ते कविता आखने दा इक बक्खरा अंदाज ऐ। भारत सरकार दे आर्टिफिशियल इंटेलिजेंस दा प्रोजेक्ट जेह्ड़ा आईआईटी मद्रास करा करदी ऐ, उं'दे लेई इं'दा डोगरी एक्सपर्ट दे तौरा पर चयन कीता गेआ हा। इ'नेंगी 2017 ब'रे दे प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार कन्नै बी सम्मानित कीता गेदा ऐ। मेरी मुराद ऐ श्री सुशील बगाना हुंदे कन्नै जे ओह् क्हानी दा पाठ करन। शुक्रिया पवन जी, बहुत बहुत शुक्रिया। अध्यक्ष महोदय, इजाजत, मैं सिलसिला क्हानी चमन अरोड़ा हुंदी पढ़न लगा। चार ध्याड़े चार्ज लैंदे गै होई, पर में वादी दे शलैपै गी मता भोगेआ। क्या थाह्र ऐ, कुत्थें ओह् साढ़ी कंढी, जित्थें घाऽ बी निं उगदा। मते सौन जित्थें सुक्के गै लंघी जंदे, ते कुत्थें एह् सैल्ले सैल्ले खेतर, पानी गै पानी, कुतै नाड़ू, कुतै बौलियां ते कूह्लां। इत्थें बैरियें भ्रैंकड़ें दा नांऽ गै नेहा, छड़ियां लम्मियां लम्मियां चीड़ां ते उच्चे उच्चे देआर। लू ते कुतै रेही, इत्थें गर्मी बी नेही लगदी। वादी दा जिन्ना शलैपा हा, उन्ना गै पुट्ठा नांऽ हा, करसोग। लफ्जी मतलब जे सोग गै करदे र'वो। संझ पेई गेदी ही, पर प्हाड़ी संझ च ते साढ़े पास्से आह्ली संझा च फर्क ऐ। इत्थें सूरज म्यूट होई गे न। आ दी आवाज? हां, हून थोह्ड़ा पिच्छुआं पढ़ी लैओ, म्यूट होई गेदा हा। अच्छा। बादी दा जिन्ना शलैपा हा, उन्ना गै पुट्ठा नांऽ हा, करसोग। लफ्जी मतलब जे सोग गै करदे र'वो। संञ पेई गेदी ही, पर प्हाड़ी संञ च ते साढ़े पास्से आह्ली संञा च फर्क ऐ। इत्थें सूरज प्हाड़ें पिच्छें पैह्लें छप्पन होई जंदा ते फ्ही मते चिरै परैंत पैंछियें दी चिड़चिड़ सनोचदी। साढ़े पास्सै ते जिन्ना चिर सूरज अग्गी दा गोला बनियै दूर धरतै हेठ रुलकी निं जंदा ते चिड़ियें, काएं ते गटारियें दे डारें दे डार, बौड़ें ते बैरियें दी खुंझां च जाइयै नेईं बड़ी जंदे, संञ नेईं होंदी। मिगी बझोआ, प्हाड़ें च सूरज डुबदा नेईं ऐ, छप्पन होई जंदा। में चार्ज रिपोर्ट उप्पर दस्तखत कीते ते सामनै बैठे दे बाबू गी दिक्खेआ, जिसगी में रिलीव कीता हा। फ्ही मिगी किश चेता आया ते में उसगी पुच्छेआ, "की भाई, माली ते त्रै गै न ते रकबा 30 कमां, कम्म कि'यां चलदा ऐ? लेबर मिली जंदी ऐ?" ओह् किश सैंह्दा-सैंह्दा हस्सन लगी पेआ। हसदे-हसदे ओह्दियां अक्खीं अपने आप किश मटोई जंदियां हियां। चुन्ना, ओह् गलान लगा, "एह् गल्ल बाकी फार्में पर जरूर ऐ, पर इत्थें नेईं। इत्थें लेबर कम्मै सिर बी मिली जंदी ऐ ते शैल बी। नेईं तां एह् प्हाड़ी लोक बेल्लै सिर बड्ढी दी औंगली पर मूतरदे बी नेईं।" मिगी बड़ा संदोख पुज्जा। अगले रोज गै माली मिल्खी रामै गी मुंजी दी ताली करने ताईं किश मजूरें आस्तै आखेआ। 15-20 मजूर आई गे, जिं'दे च कुड़ियां, जनानियां मतियां हियां। बरेस पुच्छो तां 16-17 कोला लेइयै 50-55 तक। में कदें फार्म दा कम्म अग्गें जनानियें कोला नहा कराया। माली गी पुच्छेआ जे मर्द निं मिलदे हैन? तां गलान लगा, "जे जनानियां कम्म ठीक नेईं करङन तां कड्ढी ओड़ेओ। एह् जनानियां ते अदूं दा गै इत्थें आवा दियां न, जदूं दा एह् फार्म बने दा। उ'आं बी प्हाड़ें च मता जिमींदारी दा कम्म जनानियां गै करदियां न, सुआए हल बाह्ने दे। साह्ब, एह् सारियां फार्म दे सिरा गै पला दियां न ते इं'दे करी असेंगी कदें बी लेबर दी थोड़ नेईं बझोई। ताइयें एह् फार्म सारै जिले च मन्ने परमन्ने दा ऐ। इत्थूं दा जेह्ड़ा बी बाबू बदली होई गेआ, अफसर बनी गेआ।" में बी हामी भरी ओड़ी। मिल्खी राम सारे मजूरें गी कम्म काज लान लगी पेआ। अ'ऊं क्वार्टरै च आई गेआ, न्हारी कीती ते सिगट लाइयै बारी चा बाह्र दिक्खन लगा। दूर कैलो धार दे पैरें तोड़ी पुज्जे दे सैल्ले-सैल्ले खेतर, फ्ही चीड़, देआर ते कैल दे काले घने जंगल ते होर उप्पर प्हाड़ें दियें टीसियें ते केरियें उप्पर पेई दी चिट्टी-चिट्टी बर्फ, इक शैल लैंडस्केप हा। नजरां फ्ही अपने फार्मे दे खेतरें च मुड़ी आइयां। जनानियें कुड़ियें दे सिरै उप्पर बन्होए दे लाल, नीले, पीले डाठू, पिन्नियें तोड़ी सलवारां टुंगियै ते पिट्ठ झकाइयै घाऽ तालदे जनानियें दे हत्थ, उच्चे नीमे सनोचदे भाखें दे बोल, में अपने आपै च हल्का मसूस करा ना। एह् नजारा में मते रोज दिखदा रेहा। फ्ही ते इ'यां बझोन लगा जि'यां इ'नें जनानियें बगैर फार्म दा कम्म गै नेहा चली सकदा। एह् बुड्ढियां, बिलमू, सेती, मालतू ते अधकड़, मूरतू, दुर्गी ते पापलू कदें बी कम्मै च पानी नेहियां पांदियां। ते ओह् विष्णो, सवित्री ते कमलो जेह्ड़ियां कम्म घट्ट ते रौनक मती लांदियां हियां। इक ते शलैपा जुआनी ते उप्परा नझक्क हासा। लाल, नीले, पीले डाठू फार्मै च जि'यां तितलियां उड्डरा दियां होन। अ'ऊं ते जि'यां गोपियें च काह्न हा। कम्म दिक्खने दे ब्हान्नै अ'ऊं आड़ी उप्पर खड़ोई रौंह्दा। नजरां कदें कमीजें दे गलमें च फिरदियां ते कदें उं'दे फट्टे दे टल्लें चा झांकदे शलैपै गी पुच्छदियां। कदें इक गी टोकदा ते कदें दूई कोला सीस लैंदा। इ'यां गै ध्याड़े लंघदे गे। भाखां कदें धानै दी ताली च ते कदें मक्कें दी गोड्डी च लगदियां रेहियां। इक रोज संघदे-संघदे मिल्खी रामै गलाया, "साह्ब अजें इक्कलै गै न, दिन ते लग्गी जंदे न, बो रातां कि'यां कटोंदियां न? आखो तां।" किश सरिस्ता करां। असें बी सैल्ली झंडी दस्सी ओड़ी, पर इस शर्त उप्पर जे कुसै गी पता निं लग्गै। बस, उस्सै रातीं सवित्री आई गेई। अ'ऊं जिस गल्लै गी अपनी 21 साल्लें दी बरेस धोड़ी बड़ा औखा समझदा हा, ओह् ते जि'यां किश गल्ल गै निं होऐ। ते ओह्की रातीं अ'ऊं 21 ब'रें दा जागत नेईं, मर्द बनी। फ्ही ते कदें बिश्नो ते कदें कमलो बी मिगी पूरा मर्द बनाने च मेरी मदद करदियां रेहियां। खुश करने आस्तै उ'नेंगी कदें पराली, कदें दाने ते कदें रपेऽ बी देने पे। अपना केह् जा दा हा? पर जवाक बी लग्गा जे इस गल्लै दी कोई परचोल नेईं। मती शैल सवित्री गै ही ते उ'ऐ मती रातें दी साथी बनदी रेही। बरसांत मुक्की, फसलें बी अपना रंग बदलना शुरू कीता। मिंजरां सैल्लियें दियां लाल होइयां ते फ्ही सनैह्री चोला लाइयै कदें बल्लें ते कदें तेज ब्हाऊ च झूटे लैना शुरू होई गेई। पर ओह् इस शलैपै गी कि'यां सांभदियां, उं'दा एह् रूप आपूं गै बढोने दी आले मारा दा। ओह्की रातीं सवित्री गै ही। कोल गै कुदरै ढोल बज्जा दा हा, भाख लग्गी दी ही ते खबरै नाटी, यानी प्हाड़ी नाच बी होआ दा। पर जिसलै सवित्री ने सनाया जे हून निक्का बाबू बी औने आह्ला, तां मिगी बझोआ बाह्र रौली पेदी ऐ। ढोल दा इक-इक डगा मेरे सिरै उप्पर थ्हौड़े आह्ला लेखा बज्जना शुरू होई गेआ। फसल खरी होई ही, इस करी रोज रातीं ढोल बजदा, भाख लगदी, कदें इक बक्खी ते कदें दूई भेठा। इ'यां बझोंदा जि'यां लोक मेरे क्वार्टरै धोड़ी रौली पांदे, बाह्मां लुआरदे आवा दे न। ते फ्ही सिरै च थ्हौड़े बज्जना शुरू होई गे। मुंजी बढोई, कनक लग्गी, पर थ्हौड़ें दी टनकोरें च कोई फर्क नेईं पेआ। मिगी हून बगदे नाड़ुएं दा संगीत सनोचना बंद होई गेआ। बादी दा शलैपा मेरियें अक्खियें दे सामनै होंदे होई बी कुदरै गुआची गेआ। उ'ऐ खूबसूरत प्हाड़ मिगी कंधां बझोन लगे ते इ'नें उच्चे-उच्चे देआरें ते चीड़ें जि'यां मिगी चबक्खी घेरे दा होऐ, कोई रस्ता बाह्र जाने गी नहा सुज्झा दा। घेरा जि'यां संगड़ोआ दा हा, शकंजा जि'यां प्हाड़ें दी टीसियें उप्परा रुलकदा, चीड़ें दे देआरें गी लुआंघदा ख'ल्ल उतरा दा होऐ। ते खेतरो-खेतर मेरे फार्म दी तारें गी तपदा मेरे क्वार्टरै धोड़ी पुज्जी गेदा होऐ। फ्ही कुदरै मिगी बिस्तरै उप्पर लेटे दे बी बझोंदा, जि'यां कुसै मेरा कालजा मुट्ठी च कस्सी लेदा होऐ। थ्हौड़े सिर ते छाती च मतवातर बजदे। मिगी माऊ दा ख्याल आया, निक्की भैनू दी सोच लग्गी जे ओह् केह् आखङन जे में एह् केह् कीता, की कीता, कि'यां खलासी होग। पर कदें-कदें अ'ऊं अपने मनै गी एह् सोचियै पतेआई लैंदा जे सवित्री छड़ा मेरे कोल गै थोह्ड़ी औंदी होनी ऐ, होर बी यार होने। पर बड्डी गल्ल एह् ही जे मिगी अजें तोड़ी कुसै बी कक्ख नेईं हा आखेआ। मेरा एह् हाल किश-किश मेरे माली मिल्खी रामै तोड़ी ताड़ी लेआ। की जे हून मते चिरें दी में कोई अपने क्वार्टरै च नेईं सद्दी। इक रोज खबरै छुट्टी ही, अ'ऊं बेह्ड़ै कुर्सी पर बैठे दा अखबार पढ़ा दा हा जे इन्ने चिरै मिल्खी राम आया, कन्नै त्रै-चार जागत हे। इक जागत कोई 4-5 साल्लें दा, बड़ा गै शैल हा। मेरे बक्खी दिक्खी-दिक्खी हस्सा दा हा। हसदे-हसदे ओह्दियां अक्खियां किश मटोई जंदियां। चुन्ना। में उसी कच्छ सद्देआ, ओह् आया ते नेईं, ओह् हसदा रेहा। तां जे मिल्खी राम बोल्लेआ, "पंछानो हां, कुस दा मट्ठा, यानी जागत।" मिगी चेता आया जे में कुसै होर गी बी इ'यां हसदे दिक्खे दा ऐ, पर कुसगी चेता नेईं। कि किश खिनै च अक्खीं अग्गें पिछले बाबू दी नुहार फिरी गेई। उ'ऐ सैंदी-सैंदी मुस्कराहट, चुन्नियां अक्खीं मेरे सिरै च थोड़े बज्जना शुरू होई गे। मूंह् भखी गेआ। में मिल्खी रामै पासै दिक्खेआ, ओह् बी हस्सा दा हा। ओह्दे पीले-पीले दंदें उप्पर नीले-नीले पाछू मिगी त्रैं जुआन लग्गे। सॉरी, नीले-नीले पच्छू मिगी क्रैंह्क दुआन लगे। ओह्दा उप्परला ओठ चकोए दा हा, कुत्ते आह्ला लेखा। मेरा रंग फक्क होई गेआ, मूंह् टडोई गेआ ते सैह्बन गै मूंहा निकलेआ, "पिछला बाबू?" इन्ने चिरें शकारी शकारै पर पेई गेआ। "हां जनाब, पिछला बाबू, तुसें ठीक गै पन्छानेआ, पर जनाब भलखोए दे की न? तुसें केह्ड़ा सदा गै इत्थें रौह्ना ऐ? साल होर नेईं तां बड़ी हद्द ऐ 2 जां 3 साल, ते फ्ही नमां बाबू।" एह् मूरतू, दुर्गी, पापलू, कमलो, बिशनो, सवित्री, सब इस्सै फार्मै दी गै पैदावार। ते एह् सब्भै फार्मै दे कम्मै आस्तै न, भाएं कम्म किश बी होऐ। एह् सिलसिला ते जारी गै रौह्ना लोड़चदा ऐ, नेईं तां इत्थें बी लेबर दी थोड़ होई जाग। फ्ही साह्बें दी किश यादगार बी ते होनी चाहिदी ऐ। कनकै दियां बाढियां शुरू होइयां, पर सवित्री निं आई। पता लग्गा जे उ'नें कुड़ी जम्मी। सवित्री दी कुड़ी कन्नै अज्जै कोला 15-16 सालें बाद केह् होना ऐ, मिगी सामनै लब्भा दा। पर इस कोला पैह्लें जे अ'ऊं सवित्री दी छातियें कन्नै लग्गी दी कुड़ी दी नुहार दिक्खी लैं, मेरी मर्जी इत्थूं दा कुतै होर बदली कराने दी होई। बहुत, बड़ी शैल क्हानी पढ़ी सर तुसें, बहुत अच्छा। बड़ी मार्मिक क्हानी ते कन्नै पढ़ी बी बड़े भावपूर्ण ढंगै नाल। तुं'दा बहुत-बहुत धन्नवाद सर। हून में अज्जै दे इस कार्यक्रम दी अध्यक्षता करा करदे मानजोग प्रोफेसर ललित मगोत्रा जी, प्रधान डोगरी संस्था जम्मू, उं'दे अग्गें निवेदन करङ जे ओह् तिन्नों क्हानियें बारै अपने विचार साढ़े कन्नै सांझे करन। सर। शुक्रिया पवन जी। सारें कोला पैह्ले में अज्ज जिन्ने बी अज्ज इस क्हानी दा पाठ कीता ऐ, जि'नें प्रोमिला मन्हास जी, राजेश्वर सिंह राजू जी और सुशील सर। सुशील बेगाना जी, इं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया करना कि इ'नें त्रौनें चमन अरोड़ा हुंदी इ'नें खूबसूरत क्हानियें गी पूरे मनोयोग कन्नै पढ़ेआ और पूरे जेह्ड़ी क्हानी दा मफहूम हा, जेह्ड़ी क्हानी दी आत्मा ही, उसी समझियै ओह्दे मताबक गै इस क्हानी गी साढ़े सामनै पेश कीता। जेह्ड़े अज्ज दे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मेरा फर्ज बनदा ऐ में उं'दा बी स्वागत करां, की के में शुरू च हाजर नेईं होई सकेआ इस प्रोग्राम दे। मेरे सिस्टम दे बिच कोई ऐसे नुक्स आई गे, अज्ज तक ऐसा कदें होया नेईं, अज्ज पैह्ले बारी ऐसा होया। तो में तुं'दे कन्नै अज्ज अपने मोबाइल उप्परा गल्लबात करा करना, एह् बी में अज्ज तक नेईं कीता। में म्हेशां लैपटाप उप्परा इस गोश्ठी च, जूम दी इस मीटिंग च शामिल होना। में एह् गल्ल करना चाह्ङ कि चमन अरोड़ा हुंदियां तुसें त्रै क्हानियां अज्ज सुनियां, तुं'दे सामनै पेश कीतियां गेइयां। चमन अरोड़ा होर साढ़े कोला किश दिन पैह्ले गै बिछड़ी गे, असें छोड़ियै चली गे। और उ'नें साढ़ा जेह्ड़ा डोगरी साहित्य ऐ, उसगी उ'नें इन्ना समृद्ध कीता और ऐसे तरीके कन्नै समृद्ध कीता कि अस जां कोई बी जेह्ड़ा डोगरी साहित्य कन्नै संबंध रखदा ऐ, डोगरी साहित्य गी जानदा ऐ, पढ़दा ऐ, ओह् चमन अरोड़ा होरें गी कदें भुल्ली निं सकदा। चमन अरोड़ा हुंदियां क्हानियां अपने किस्म दियां इक बक्खरियां गै क्हानियां। बक्खरियां गै क्हानियां। और इंदियें क्हानियें दे कुछ ऐसे गुण न जेह्ड़े साढ़े दूए क्हानीकारें च नजर घट्ट आंदे। दूए क्हानीकारें दियां क्हानियें दे अपने गुण न, उंदियां अपनियां खासियतां न, लेकिन चमन अरोड़ा हुंदियां क्हानियां बाकियें दियें क्हानियें कोला बक्ख लभदियां न, क्योंकि सिर्फ उंदियां क्हानियां बक्ख निं हैन, उंदी हर क्हानी दूई क्हानी कोला बिल्कुल बक्ख ऐ। और कुसै बी उंदी क्हानी च तुस इक स्टाइल निं पकड़ी सकदे कि जि'यां सारियां क्हानियां इक्कै तरीके कन्नै लिखियां गेदियां होन और इक्कै स्हाब कन्नै लिखियां गेदियां होन। हर क्हानी दा, जि'यां में तुसेंगी आखेआ ऐ, इक कथानक, इक मुक्ख बिंदु जेह्दे उप्पर क्हानी सारी आधारित ऐ, ओह् ऐ। और उस क्हानी गी आखने दा जेह्ड़ा इंदा अंदाज ऐ, ओह् हर क्हानी दा बक्खरा ऐ, बिल्कुल बक्खरा ऐ। और ओह्दे वास्तै एह् इक खास फार्मेट दी त्यारी करदे न, इक खास तरीके दा फार्मेट बनांदे न और फिर उस क्हानी गी लिखदे न। अज्ज तुसें त्रै क्हानियां सुनियां। पैह्ली क्हानी प्रोमिला होरें जेह्ड़ी पढ़ी, स्किन हेड्स। अज्ज स्किन हेड्स दी गल्ल घट्ट होंदी ऐ। अज्ज कोला बड़ी देर पैह्ले एह् यूरोप दे बिच, खास तौर उप्पर इंग्लैंड च स्किन हेड बड़े मशहूर होए हे। एह् ओह् लोक हे जेह्ड़े थर्ड कंट्रीज चा आए दे लोकें गी पसंद नेहे करदे और उं'दे एह् खलाफ हे। जि'यां हिंदुस्तान दा, एशिया चा जेह्ड़े लोक गेदे न उं'दे कन्नै, जां अफ्रीका चा जेह्ड़े लोक जंदे न उं'दे कन्नै, उं'दे खलाफ हे। और एह् इक किस्म दे दैह्शतगर्द जे लोक हे और उस बेल्लै हत्या बी होइयां और लोकें कन्नै काफी कुछ ज्यादतियां होइयां। ओह् स्किन हेड्स उस बेल्लै उत्थै समझे जंदे हे। चमन अरोड़ा ने उस वक्त दे स्किन हेड्स दा स्हारा लेइयै इत्थै जेह्ड़ी साढ़े अपने लोकें दे बिच अंदरो अंदरी ऐसियां साजिशां न और अस लोक जेह्ड़े आं, ओह् दिक्खने गी बड़े मिट्ठे, बड़े प्यारे, बड़े आपस च गल्लबात करने आह्ले, लेकिन अंदरो ही अंदरी अस इक दूए दे खलाफ स्कीमां बनाने आं, नकसान पजाने दी कोशिश करने आं, इक दूए कन्नै हसद करने आं। एह् उ'नें बड़े खूबसूरत ढंग कन्नै इस क्हानी दे बिच तुं'दे सामने पेश कीता। तुसें सुनी ओह् क्हानी, किन्नी खूबसूरत क्हानी ऐ। और उस क्हानी दे अंत तक पुजदे पुजदे तुसें वाकई मसूस होंदा ऐ कि क्या ओह् स्किन हेड जेह्ड़े इंग्लैंड च न, ओह् ज्यादा खतरनाक न, जां जेह्ड़े इत्थूं दे गुज्जे स्किन हेड्स न, जेह्ड़े अंदरो गति तुसें गी बद्ध कोला बद्ध नकसान पजाना चांह्दे न, तुं'दा सब कुछ हड़पी लैना चांह्दे न, तुसें ठग्गी लैना चांह्दे न, एह् स्किन हेड्स ज्यादा खतरनाक न। एह् साढ़े समाज दा इक बड़ा दुखद पैह्लू उ'नें साढ़े सामनै इस क्हानी राहें पेश कीता और बड़ी शिद्दत कन्नै पेश कीता। उं'दी क्हानी च जेह्ड़ी सारे कोला इक खास चीज लभदी ऐ तुसेंगी, ओह् जेह्ड़ा उं'दा क्हानी दा मुक्ख बिंदु होंदा, ओह्दी शिद्दत बड़ी ज्यादा होंदी ऐ। ओह्दा जेह्ड़ा ओह्दी क्हानी दा शार्पनैस ऐ ना, ओह् बड़ी ज्यादा होंदी। दूई क्हानी उं'दी तुसें सुनी, जिसी राजेश्वर सिंह राजू होरें पढ़ेआ, क्हानी इक होर अश्वत्थामा। इक होर अश्वत्थामा, अश्वत्थामा गी जेह्ड़ा वरदान हा जी, हमेशा जींदा रौह्ने दा, असल च श्राप गै हा, असल च श्राप गै हा। और इस्सै चाल्ली क्हानी दे लेखक ने इक चरित्र त्यार कीता ठेकेदार मनमोहन दा, और उसी उन्नै अपने तरीके कन्नै, अपनी क्हानी दे स्हाब कन्नै, उसदी क्हानी जेह्ड़ी जरूरत ही, उन्नै ओह्दे तरीके कन्नै उस चरित्र गी घड़ेआ। और इक गरीब जेहा ओह् चरित्र चुक्केआ कुतेआ, उसी अमीर कीता, उसी बहुत अमीर कीता, लेकिन उसी इक ऐसे समाज दे विच चित्रण करियै ओह्दे विच उसी उन्नै धकेलेआ, जित्थै उसदी अपनी अमीरी, उसदी शान शौकत, उसदा धन दौलत उसगी बिल्कुल बी चंगे नेहे लगदे। की कि ओह्दा परिवार, ओह्दा समाजिक जीवन, ओह् सारे दा सारा इन्ना घटिया हा कि ओह् एह् जो कुछ बी संसारिक दौलत लभदी ऐ जां धन लभदा ऐ जां मकान, कारां, सब कुछ लभदा ऐ, ओह्दा ओह्दे लेई कोई मतलब नहा। और ओह् अपने आप गी एह् मसूस करदा ऐ कि में इस जिंदगी कोला मरे दा होंदा ते चंगा हा। ते उसलै क्हानी लेखक उसी आखदा, "भाई, एह् मजबूरी ऐ। जेल्लै इक तरीके कन्नै तूं अमर गै ऐं, की के में तुगी इस क्हानी च पाई ओड़ेआ और एह् क्हानी लखोई गेई, और जिन्नी देर तक मेरी क्हानी जिंदा ऐ, इन्नी देर तक तू जिंदा ऐ। एह् ते तेरी अमरता ऐ। लेकिन एह् बी इक चीज ऐ कि में तुगी क्हानी च तब्दीली निं करी सकदा। हून तू, में जित्थूं तक पजाए दा ऐ, जो कुछ तू ऐ, तू इत्थै ही रौह्ना ऐ, इ'यै रौह्ना ऐ। जिन्ने बारी कुसै ने क्हानी पढ़नी तेरी, इन्ने बारी तू इ'यां गै ओह्दे सामनै लब्भना ऐ, इन्नी देर तक तू जींदा ही रौह्ना ऐ।" तो ओह् मरना चांह्दा ऐ, लेकिन ओह् आखदा, "मी तू मारी दे।" ते एह् लेखक जेह्ड़ा आखदा, "नेईं, मारी निं में सकदा।" इक बड़ा खूबसूरत जेहा ढंग कन्नै उ'नें इक क्हानी दे बिच्चा चरित्र कड्ढियै लेखक दे कन्नै उसी रूबरू कराए दा। एह् विचार गै अपने आप च इक बिल्कुल नमें किस्म दा विचार हा और क्हानी गी बड़े खूबसूरत ढंग कन्नै उ'नें खत्म कीते दा। क्हानी है बड़ी खूबसूरत ऐ। राजेश्वर होरें पढ़ी बी बड़े अच्छे तरीके कन्नै। प्रोमिला होर ते बहुत अच्छा पढ़दियां न, हमेशा अच्छा ही पढ़ने आह्लियां न और उ'नें बी अपनी क्हानी बड़े खूबसूरत ढंग कन्नै पढ़ी। इं'दी त्री क्हानी सिलसिला। सिलसिला, तुसें इं'दी क्हानी सुनी, तुसें उस क्हानी दा जेह्ड़ा ट्रेजेडी ऐ, ओह् तुसें समझ आई होनी ऐ क्हानी दे अखीरले भाग तक पुजदे पुजदे। जिसलै ओह् मिल्खी राम आखदा ऐ कि इत्थूं दा जिन्ना स्टाफ ऐ, खास तौर उप्पर जिन्ना फीमेल स्टाफ ऐ, जिन्नियां जनानियां न, एह् सब जिन्ने बाबू इत्थै पैह्ले रेही चुके दे न, एह् उंदियां बच्चियां न, इक तरीके कन्नै होआ। और उ'ऐ चला दा ऐ इत्थै, इ'यै सिलसिला ऐ। इस्सै पर क्हानी दा नांऽ सिलसिला ऐ कि सिलसिला चला दा ऐ। नमें बाबू आंदे न, ओह् इ'नें महिलाएं दा शोशन करदे न और फिर एह् इ'यै नेहियां होर बच्चियां, इ'यै नेहियां होर महिला अग्गें आंदियां जंदियां न। एह् सिलसिला लगातार चलदा रौंह्दा ऐ एक्सप्लॉयटेशन दा। एह् क्हानी इन्नी खूबसूरत ऐ जे इस क्हानी गी जिसलै खुशवंत सिंह, तुसें नांऽ सुने दा होना ऐ, बड़े मशहूर पत्रकार और अंग्रेजी दे बहुत अच्छे राइटर होए न, उ'नें जिसलै इंडियन शार्ट स्टोरीज दी कलैक्शन कड्ढी, जेह्दे च उ'नें सिलैक्टेड इंडियन शार्ट स्टोरीज रक्खियां, जेह्दे च सादत हसन मंटो दी क्हानी ही, कुर्तलेन हैदर दी क्हानी ही, जेह्दे च ख्वाजा अहमद अब्बास दी क्हानी ही, जेह्दे च राजेंद्र सिंह बेदी दी क्हानी ही, ओह्दे बिच चमन अरोड़ा दी क्हानी बी ऐ ही, सिलसिला। तो चमन अरोड़ा दी क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी डोगरी दियां सीमां टप्पियै बहुत अग्गें तक जाने आह्ली क्हानी ही। और ओह् अज्ज बी, एह्दियां त्रै क्हानियां जेह्ड़ियां तुसें सुनियां न, एह् कुसै बी जगह दी, संसार दी कुसै बी भाशा दी इक क्हानी कोला कुसै बी तरीके कन्नै घट्ट नेईं ऐ, क्योंकि क्हानी च मौलिकता ऐ, क्हानियें च नकल निं ऐ। क्हानियें च, जिसी आखदे ना, हिंदी च आखदे घिसा पिटा ढंग तरीका निं ऐ। इक नमेंपन दी इक फ्रैशनैस ऐ, नमीं गल्ल आखने दा अपना अंदाज ऐ, नमां तरीका ऐ। पर में सिर्फ तुसें एह् आखना चाह्न्नां कि चमन अरोड़ा दियां सिर्फ एह् त्रै क्हानियां नेईं, इंदियां तुस जेह्ड़ी बी क्हानी पढ़गे ओ, जिस क्हानी गी बी तुस पढ़गे ओ, ओह् क्हानी तुसें बिल्कुल नमें ढंग दी, नमें थीम उप्पर, नमें तरीके कन्नै लिखी दी लब्भग। इ'यै चमन अरोड़ा हुंदी क्हानियें दा जेह्ड़ी खासियत ही, और इस्सै करी अस उ'नेंगी डोगरी दे महान क्हानीकारें च गिनने आं। और साढ़ी खुशकिस्मती ऐ कि ओह् साढ़े कन्नै हे, हून तक इत्थै गै हे, और साढ़े कन्नै हसदे, खेढदे, साढ़े कन्नै लिखदे, पढ़दे, साढ़े कन्नै गोश्ठियें च हिस्सा लैंदे रेह्। और असें सोचेआ कि चमन अरोड़ा होरें गी श्रद्धांजलि देने दा एह्दे कोला कोई बेहतर तरीका नेईं होई सकदा कि अस उं'दियें क्हानियें गी इक बारी दोबारा पाठ करियै सारे लोकें गी सनाचै, ताकि सब लोक उं'दियें उ'नें क्हानियें गी सुनन, जेह्दे करी चमन अरोड़ा गी डोगरी दा इक शाहकार क्हानीकार समझेआ जंदा ऐ। जि'यां में आखेआ, जदूं तक डोगरी साहित्य रौह्ग, चमन अरोड़ा दा नांऽ रौह्ग, और चमन अरोड़ा हमेशा साढ़े कन्नै रौह्ङन। तुं'दा इस कार्यक्रम च हिस्सा लैने दा, सारे जेह्ड़े दिक्खा दे न, उं'दा सारें दा इसगी दिक्खने दा, जां जेह्ड़े अग्गें साढ़े इस कार्यक्रम गी दिखङन, उं'दा सभनें दा बड़ा बड़ा शुक्रिया। इक बारी परतियै में, जि'यां कि सर ने आखेआ, में सारे तिन्नों साहित्यकारें दा, जि'नें चमन अरोड़ा हुंदी तिन्नों क्हानी दा पाठ कीता ऐ, ते सारे दर्शकें दा डोगरी संस्था आसेआ धन्नवाद करना। नमस्कार।